संगवारी हो, ये देखो रोशनी का बनात हे जगह, त बहुत अच्छा फील होथे संगवारी हो। एला पाके रही ना, त अनार कही, अउ अभी हमन दरमी कहत हन। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों मैं। तो सुबह सुबह ये दे रोटी अउ चाय पूड़ी, राती के बांचे रहिसे, ये दे। अब कैसे खाओ रोटी पूड़ी ला रे? पूड़ी नीचे में कर दे हे, ये दे। कैसे? अउ चाय ला ऊपर में। टोर ले, मोहन खा। हाँ, चल, टोर के मोला खावा। ये हाथ ला का हो? ये हाथ ला का हो? दे ना। चल, टोर के खावा मोला। खवा ना। ले ना, टाइम करथा। मजा आए संगवारी। डौकी खात में खाए ला। मोला का दे सबना। दे। संगवारी हो, ये देखो रोशनी का बनात हे जगह। काय करत हस जी? ए, भिंडी। देख सकत हा, भिंडी जगात हे, तन फरही तन खाबो। ए देखो, ढुड़ू ढुड़ू करे हे एमे। मैं अच्छा जगाथा, ये तो जगाए नहीं है ना, खाना नहीं, कछु बुता नहीं करे, मैं जगाथा। का करूँ संगवारी हो, इहे कमाथे त मैं खाथों, या गधा कस बैठे रहथों, मैं कुछो नहीं करूँ। ए दे। उफ भाई। ए, हमर का कोन आ गे? ए भाई, नहीं बताओ, नहीं बताओ, चड्डी ल पिन्हे नहीं है संगवारी हो, टकला हमर छोटे आ गे हे, चक्का चलाथे, चक्का। कॉमेडी गाइड लेना थे का, एक घा देखे कर रहे थे, मोर वीडियो ल काट दे रहिस हे। चड्डी पिन के नहीं आथे, इहे करा था। अभी कराउंड 2 बज गे संगवारी हो, और मैं नहा धो के रेडी हो चुके हैं। खोल तरफ देख सकत ह निकले हो, और हर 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 करत हे मौसम, बादर आत हे जात हे। अब बरसात मौसम में तो ऐसे अच्छे बादर आथे जाथे, वही बुता है। और सूर्य देव 5-6 दिन हो गए, अभी तक सूर्य देव नजर नहीं आए हैं। कब तक बारिश हे त बरसात हे, 10-15 दिन हो सकत हे, ठीक है। तो अब मैं खाना पीना करता हूँ। आज के सब्जी है कोचई साग। मंडे मार्केट गए रहे, वहाँ से ला रहे कोचई, वही वाला सब्जी बनाए हैं। देख सकत है ये संगवारी हो, तो टेस्ट करता हूँ। टेस्ट बढ़िया है जी। संगवारी हो, अभी करीबन 4 बज चुके हैं, काफ़ी समय हो गई और बहुत दिन के बाद देख सकत ह सूर्य देव दिखाई दिस हे। ये देखो सूर्य देव सनसेट, तो बहुत अच्छा फील होथे संगवारी हो कि सूर्य देव जैसा शरीर में ना सूर्य के एनर्जी मिलिस हमन ला। अतका दिन ला बस घटा ही घटा छारिस, एनर्जी नहीं मिलत रहिस हे, तो बहुत अच्छा लगत हे मौसम। तो संगवारी हो, अभी कराउंड 6 बज चुके हैं और अभी एक ठा हमन इंस्टाग्राम के रील शूट करे हैं, आप मन इंस्टाग्राम में जाके देख लूहू। दू दू ठो आईडी है, दोनों में रील शूट होथे। जैसे मन लागही वैसे आप मन पसंद के, जैसे मन लागही ना वैसे पसंद पसंद के रील देत हूँ जहू, और जरूर मोर आईडी ले फॉलो कर लूहू। हाँ, लेढ़वा कोंदवा टाइप के बनाथन हमन। अब वो जगह तोता बोलथे ना, मैना है, वो दे, वो जगह काय करत हे, देखो दीदी, का खात हे तोता? ए मैना, तोता मैना की कहानी अब पुरानी हो गई। अनारदाना। दरमी। दरमी खात हस? एला पाके रही ना, त अनार कही, अउ अभी हमन दरमी कहत हन। कच्चा हे त। खाना देखे झड़किस हे, जब केहेंव तब झड़किस हे, ये नहीं खात रहिस हे। काफी समय हो गया, 9 बज गए रात्रि के, अभी तक खाना नहीं खाए। और पहले वैसे निकाल डारिस हे जगह देख सकत ह खाना ये दे, आए दे मोर, और टीवी चालू कर डारिस हे वो दे। तो चलो खाथन खाना। तो संगवारी, फाइनली मोर खाना हो गए, अउ दे रोशनी भी खात हे। तो चलो ठीक है, आज ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत जाहू, वीडियो लाइक करो, शेयर करो, फुल दबा के, और फुल सपोर्ट करो। और बगल में इंस्टाग्राम की आईडी है मोर, जावा मोर इंस्टाग्राम ला फॉलो करो। तब तक के लिए बाय बाय।